आए तो तुझी शादी सोडर सां थी थिए। लगे थो त तुझे पोयन खे तुझी का परवाह ही ना है। हाँ पर तुंहिंजो मुंहुं छो लही वियो पुत आहे? रहे ये समझ तो सा उनखे नई ज़िंदगी कोई सब खत्म थी। ख़ैर मुबारक हैदर। अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन। ड्रामा सीरियल दुलाब जे अचण वारी एपिसोड जी पूरी अपडेट तव्हांखे ॾींदा हलूं। अचण वारे एपिसोड में आख़िर छा थियण वारो आहे दोस्तो। जेका शाहनवाज़ रांदि खेॾियो पई किस्त में उन जी उहा त कामयाबु न थी। हाणे इंतज़ार में आहे त मुराद कहिड़ो क़दम खणंदो। मुराद दोस्तो हाणे के नए तरीक़े सां पंहिंजे भाउ खे छॾाइण जी कोशिशि कंदो। ॻाल्हियुनि वसीले त हू वेंदो त उन में नाकाम थींदो। हाणे को न को तरीक़ो कंदो ऐं होॾां जेको आहे मंसूर ख़ान तमामु जल्द जेल खां ॿाहिरि अचण वारो आहे। मां तव्हांखे लॻातार ॿुधायो त रहंदड़ वारा जीअं ई होॾे जेको आहे बयानु मटींदा त मंसूर ख़ान आज़ादु थी वेंदो। हाणे हू बयानु मटे चुका आहिनि, केस ख़तमु थी विया आहिनि। हिकु ॿ किस्त जे अंदरि तव्हां ॾिसंदो त मंसूर ख़ान अची वेंदो ऐं रिहा थी वेंदो, आज़ादु थी वेंदो। हाणे हीअ इन इंतज़ार में आहे त मंसूर ख़ान असांजी कहिड़ी मदद कंदो ऐं असांखे कहिड़ियूं मतिलबु फ़ाइदो ॾींदो। ऐं होॾां ख़ुशि थी वई रसियाणी ऐं होॾां जेको आहे दोस्तो जेको आहे सोडल बि पंहिंजे चकर में लॻो पियो आहे। लेकिन थोरो ड्रामो ढरो थी वियो आहे, तव्हां ज़रूरु ॾिठो हूंदो। बहरहाल हाणे जीअं मंसूर ख़ान ॿाहिरि ईंदो तव्हां ॾिसंदो धमाके इन खे 4 चंड लॻी वेंदा वरी ड्रामे खे। जेके बक़ाया किस्त बचा न अची 18-19 किस्त ईअं ॾिसजो। हाणे इन में ख़ासि मज़ो ॾेखारियो वेंदो।